आंचल तेरा रहमान रंग बिरंगा ऊंचा आसमां से तेरा तिरंगा जीने की इजाजत दे दे या शहादत दे दे मंजूर हमें जो भी तू चुने रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला ओढ़ेंगे हम जो भी तू चुने ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के तेरी धूप से A huge underscore for Shamima Yasmin. ইয়ার পিছনে এক্সটেম্পোর স্পিচ লাল মিয়া কুকুরবা এইচএস স্কুলের ছাত্র দেখা প্রদান করার জন্য আমার জ্যেষ্ঠ অতিথি অধিক মহোদয়কে অনুরোধ জানাচ্ছি। এতে আমি আমন্ত্রণ জানাচ্ছি পারেন গেলেন আর আমার একটা শুনতে Subscribe.